शांति चिके। और एम इन्ना टाइम ओक्सार के बरचका दम, एम समय ओक्सार के बरचका दम, काम धंधा ननर के बरचका दम, एम्है एड़पा नू सुख चिके, शांति चिके, प्रेम चिके, आर जी बिनती ननर की नाम, या जितना भी होरमर की चीज या सजना। जय सरना, जय सरना, हे चाला आयो, एम होरमा, एम होरमा, एम होरमा, महान आयो गने, संगे संगे, मिलजुल के, एक पूजा नना लगदम, हे सत धर्मे, एम्है एक पूजा, धरती पूजा पत्तर के और चाला दिम चाली, चाली दिम चाला गही शक्ति चिके और सुमनी उराँव गही एड़पा नू चाला आयो, एम खुशी खुशी झंडा इजता लगदम, झंडन ती सुख शांति चिके। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। लगे जय धरम, जय धरम, जय धरम। बहुत ही खुशी और बहुत ही दौले लग्गा लगी रई धर्म गही नलख नन्ना। इन्ना नम्है समाज ता आलर, परिवार ता आलर, नम्है खोड़हन ता आलर, नाम होरमत अपन धरम अम्बर की एतना बेड़ारका रअदत। एरो होले कुद्दे होले लग्गी कि नम्है खुद गही धरम रई, स्वयं गही समाज रई। नम्है एन्दरा मल्ला, धर्मेस हुरमी चिच्चका रअस। ख़ेख़ेल, अखड़ा, मसना, ख़ल्ले, उखड़ी, बेचना, नालना, मतलब धर्मेस जेतना भी जो मनुष्य जीवन नू रअनर, हुरमी जातियर ती कोहा और ज्यादा शक्तिशाली नमन कमचा। लेकिन नाम बुद्धि मलका चलते, नाम बेड़ारकत केरकत। शराब हमें खराब कर दिया। नाम बहुत सारे रीति रिवाज रई जो नन्नुम बरआ लियर और अत्तु नाम आगे पोल्ला लक्का रअदत, अत्तु ता नाम एसरा लक्का रअदत। तो इन्ना अख़ना रई कि नमा गे कुछ न कुछ परिवर्तन जरूरी रई। इन्ना धरम आयो पिंकी उराँव रई। इदी गही आयो गही एड़पा नू धर्मेसिन और चाला आयोन सारना एड़पा गही उद्घाटन 5 तारीख के मंजा। और एंग्है एड़पा नू केंद्र रई। गिच्छा गिच्छा ता आलर एंग्है गुसन बरआ बरआ के नींदनर कानर रोज बअना लेखा। लेकिन एन उन्दुल 21 तारीख के महीना नू टाइम चिअदन। अदी के बाद नू असन फिर 21 तारीख को पूरा जतरा लेखा बरओर कालोर, असन सम्हरा पोल्लोन। से ले एन अड्डा अड्डा नू शाखा खोलना लगदन। मइय्याँ असन पहला शाखा मंजकी रई, फिर एन पांकी तरा खोलना वाला रअदन, फिर गुमला भड़गांव तरा खोलना वाला रअदन। मतलब जगह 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 खोलला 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 के नम्है धरम ता आलारिन, नम्है ख़ोंड़हा ता आलारिन, नम्है ओन्टा ओन्टा आलारिन, ई सरना झंडा गही किइय्या और सत्य गही किइय्या और प्रेम गही किइय्या और नम्है अख़ना रई कि हम लोग को सत्य के पीछे, धर्म के पीछे चलना है और सुखद जीवन व्यतीत करना चाहिए। इसन धरम आयो पिंकी उराँव रई, इदी गही अगुवाई नू इन्ना ई पद्दा नू, एका पद्दा के? सिंहपुर पद्दा नू झंडा गाड़ी, एड़पा पूजा और साथ साथ नू भजन, प्रार्थना, होरमी चीज बढ़िया बढ़िया मंजा। चाला आयो गही झंडा तागड़ा लेकिन अक्कुन होरमा में छोटा सा भजन पाड़ोम, अदिन तो पहले बओन कि धरम आयो थोड़ा सा संदेश चिओ छोटा सा कि एकासे एकासे लग्गिया और एकासे एकासे संदेश चिआ बिता लग्गी पता। हाँ, तो जितना भी इसन धरम अड्डा नू बरचका आयो बाबा भाई बहिन होरमारिन एंग्है सौंसे जितर ले जय धर्मे। इन्ना सिंहपुर पद्दा नू बहुत ही दव लग्गा लगी रई। इन्ना आयंग चाला ई सिंहपुर धरती ती होच्चा हा पावनी धरती नू। इन्ना आयंग चाला गही दुआ रहचा, इन्ना दई गही सुकुरमानी दई गही दुख तकलीफ रहचा। इन्ना एका दौर इन्ना आयंग चाला तिंगिया और हा पावनी धरती नू किरकी रहचा। अइय्या एन हूँ तिंगकन कि इन्ना चाला आयो एकासे इदी गही जिया नू दुख तकलीफ रहचा, अदी गही बारे नू एंगन तिंगिया, एन तिंगियन सुकुरमुनी दई गही हेद्दे। आद बआ लगी सचमुच मइय्याँ एन्ने मनी एंग्है एड़पा नू पल्ली नी, एन चाली नू बाली नू, एन जरूर गड़ओन, एन आयंग चाला नीन जरूर मेखोन बआ की बआ लगिया। और एन हूँ बाचन, एन तो एकले, एन मल चिएन आयो, एन तो एंग्है धर्म गुरु चितरंजन बाबा संगे संगे एम झंडा गड़ी नन्दत। आद बआ लगी सचमुच नू इन्ना एन जरूर होओन मइय्याँ, जरूर एन चाली नू मेखोम। और जरूर इन्ना एका दव ले सुकुरमनी दई, एका दव ले इन्ना गोटे पद्दा ता संगे आयो बाबन मीखेरर दव कुना संगे साथ चिच्चर। अन्नेम निमा गे दव कुन ओन्टा जुट मन्ना रई, एम्है समाजन, एम्है धर्मन बछाबअना रई। एम अगर एम्है धर्मन अगर एम मल ननोम, मल सेवा पूजा ननोत एन गड्डी नू, ऊखा गही गड्डी नू खतरते कालोत। इन्ना एम्है धर्म गुरु बबस रअदस, इन्ना अक्कय दव कुन इन्ना डहरे नू एदाचका रअदस। एन हूँ बल्ला लक्का रहचकम, एकासे एन हूँ बेद्दकम धर्म बबसिन, चितरंजन बबसिन, अन्नेम इन्ना एंगन सुकुरमनी दई हूँ एंगन बिद्दकी रई। से ले नीम आयो बाबा होरमर, होरमर तिन बआ चाहोन कि नीम ओन्टा जुट मना, एकता मना, एकता एम कुँड़ुख़ आलम एकता मल मनोम मला, एम्है होरमी चीज इन्ना गड्डी नू खतरते कालो। से ले ओन्दम बअर की एम होरमारिन एंग्है सौंसे जिया तरती जय धर्मे। तो सचमुच बहुत ही दव ले संदेश मिलके, प्रेरित मनके और संगे चिके तो एमन बा भजन पाड़ो, है ना? जय सरना। जय सरना। बिल चाला गही आयो नेड़े ताये पनोता।